तो अइसन प्रकार से केवट महाराज जी हे तौन मन म आस बांधे रहिस कि भगवान मोर घर आही। विश्वास होना जरूरी हे, भगवान के आए के कोई देरी नहीं हे। भगवान ला प्रेम से बलाबे तो भगवान दौड़त आथे। भगवान रोथे घलक, भगवान हाँसथे घलक, हे नहीं? भगवान ला रोवाय कोन हे? भगवान ला माता यशोदा रोवाय। अउ डंडा में रट रट मारे, अउ तहीं मही चोराबे, हैं? घर में मही दही नहीं हे का? अइसे कहिके गा। अउ भगवान ला हंसाय कोन हे? भगवान ला हंसाय हे माता कौशल्या। माता कौशल्या हे तौन भगवान ला हमेशा गोदी में पाय रहय। अउ ओला छोड़े नहीं, मया दुलार करे। तो भगवान ला हंसाय हे माता कौशल्या। अउ भगवान हर जगह स्थित रहिथे, हे नहीं? कण कण में भगवान हे, अउ रोम रोम में भगवान हे। तो ये बात ला कोन जानत रहिस? ये बात ला केवट महाराज जी जानत रहिस, हे नहीं? मांगी नाव न केवट आना, अउ कही तुम्हार मरम मैं जाना। भगवान तोर मरम ला मैं जानथों, अउ जानत हों प्रभु, जान डरिस प्रभु के माया ला, प्रभु के लीला ला हे तो। अउ वास्तविक में जन्म ले हन, मानुष तन पाए हन, तो 84 लाख योनि में पाए हन गा। तो 84 लाख योनि ल काबर इसने खेदता करबो, हैं? भगवान के दर्शन करना चाहिए, भगवान की स्तुति करना चाहिए। भवसागर ले पार होय के एक ठक माध्यम हे रामायण। राम धन आयन, हे नहीं? राम धन आयन, आयन काला कथे? आयन दर्पण, हे नहीं? दर्पण ला कथे। अउ ये रामायण का हे? रामायण एक दर्पण हे। अउ ये दर्पण में राम रूपी शरीर ला देखना हे। का में? रामायण में। वइसे दर्पण अनेक प्रकार के होथे, नाना प्रकार के होथे, हे नहीं? एक ठक लेफ्ट वाला दर्पण होथे, एक ठक राइट वाला दर्पण होथे। एक मोटरसाइकिल में नाना प्रकार के दर्पण होथे। मोबाइल में तो एक से एक आगे हे। अइसे करबे त मोबाइल में गाल ह चेपटी दिखथे, अउ अइसे करबे त अउ चेपटी दिखथे। आँखी कान बने रहिथे तहू ला अइसे अइसे लड़े लड़े के फोटो लेथे सेल्फी, अउ अइसे बीच बीच ला कटवा दे रहिथे आजकल लइका मन, अउ अइसे कटवाए रहे। त भगवान कहीं चीज ला गलत बनाथे? भगवान सबो ल बने बने बनाथे गा, लेकिन मइनसे मन उल्टा पुल्टा करथे। अउ हे नहीं? तो सज्जनों, एक संत ल हे तौन मन में अभिमान होगे। अउ वास्तविक में संसार में अभिमान होना ही नहीं चाहिए, हे नहीं? राम नाम सार हे, बाकी जम्मो बेकार हे। वास्तविक में संसार में अभिमान के घर नहीं बनाना चाहिए। एक बार अब नंदिया के बात निकले हे, केवट महाराज जी भगवान ला गंगा पार करावत हे, हे? तो भगवान ला गंगा पार एक बार अउ करवा रहिस कोन? वासुदेव महाराज जी। हे? अइसे टोकरी में बोहो के लेगे रहिस अउ नंद बाबा के घर। तो अइसन प्रकार से भक्त ही भगवान ला पार करत हे अउ भगवान भक्त ला पार करत हे। तो सज्जनों, पार कराए के बात निकले हे। तो एक बार बेंदरा अउ मगरमच्छ मितान बदथे अउ नंदिया के खड़ रथे। ओ नंदिया के खड़ में जाम के पेड़ रथे। काय के? जाम के। अउ जाम ह तो बड़ लटलट ले फड़े रथे वो। ओ लटलट ले फड़ रथे अउ बड़ स्वाद रथे, बड़ मीठा रथे। मगरमच्छ रोज मछरी खाय, हे, घोंघी खाय, ओमे जितना भी जलीय जीव प्राणी रहय, ओला खाय। एक दिन बेंदरा ह ओ मगरमच्छ के मुंह में जाम ला फटक दिस गा। ओकर मुंह में गिस अउ दांत में लटक गे। अइसे, अइसे, अइसे छटपटाइस ना मगरमच्छ, दांत में लटक गे रहिस जाम ह, अउ चबा गे। चबइस तो बिकट स्वाद रहिस, बिकट मीठ रहिस। मगरमच्छ कथे, "एको ठक अउ देबे का जी?" अइसे कथे। "ते अइसने कथस जी, मैं तोला तो बिकट देहूं जी, ये तो हमर बगीचा ए गा," अइसे कथे। अउ बेंदरा कहत, धीरे धीरे, धीरे धीरे प्रेम बाढ़े लगिस, अउ प्रेम बाढ़े के बाद मितान बन गे। हे नहीं? कोन कोन? मगरमच्छ अउ बेंदरा। अउ मितान बदिस, त बेंदरा ह मगरमच्छ ला रोज जाम खवाय, अउ कहय, "आ बइठ मितान, मोर पीठ में तोला नंदिया घुमाहूं," कहय। अउ रोज नंदिया घुमाय, अउ बेंदरा ल तौरे नइ आय। अउ तो बेंदरा ल तौरे नइ आय, त बेंदरा ह ओकर पीठ में चेक जाए अउ सुंदर ढंग से मगरमच्छ ओला घुमाइस गोल वाल। कइसे लागिस मितान का? बने लागिस जी। अउ मोला तैरेच नइ आए, लेकिन बढ़िया लागिस। अइसे लागत रहिस मैं पानी में तैरत हूँ कस लागत। तो ये हरे मित्रता। धीरे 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 बेंदरा के मन हे तौन माढ़े नइ लगिस। एक दिन बेंदरा हा मोर मितान ला बने अकन जाम दे देथों किहिस। ओ बेंदरा हा मगरमच्छ ला अब्बड़ अकन जाम दे दिस। वो मगरमच्छ ला जाम दिस ना, मगरमच्छ ला जाम दिस ना, ओकर बाद ना वो मगरमच्छ बिकट खुश हो गे गा। अउ आज तो मोर बाई बर लेगहूँ कहात हे, देखा त हमू मन उसने यार रामायण पढ़े जाए रथन, रामायण पढ़े जाए रथन, प्रसाद मिलथे त हमन अपन बाई बर लेग जथन, अपन लोग लइका बर लेग जथन, है नहीं? अब्बड़ लालसा गा मइनसे के शरीर में। अउ तो अइसन प्रकार से सुंदर ढंग से भैया मगरमच्छ तौन जाम ला अपन बाई ला दे बर लेग गे। ओकर बाई ल दिस तहन जाम ला खइस ना, त कहाँ लाने हस जी, बने मिठाथे, बिकट मिठावत हे। मैं तो रोज वो मछरी ल खांव अउ घोंघी मन ला खांव अउ जलीय जीव प्राणी मन ला खांव। आज इतना सुंदर फल लाने हस, मन गदगद हो गे अइसे का। अउ बेंदरा के मितानिन हा मगरमच्छ ला चिढ़ावत हे गा। अउ सही बात हे भाई, कभी अचानक अचानक कहीं चीज ला खाबे अउ स्वाद आगे, तो स्वाद ला पूछ मत, है नहीं? तो अइसन प्रकार से सुंदर ढंग से ओकर मितानिन ला लालसा लग गे। कोन ला? मगरमच्छ के बाई ला लालसा लग गे। काय के लालसा? जब इतना जाम मीठा हो सकथे, तो ओकर करेजा कतका मीठ होही। करेजा के लालसा लग गे, करेजा कतका मीठ होही ओकर। देखो, सीधा बेंदरच ला दुनिया ले उड़ाना चाहत हे, है कि नहीं? त कथे, अउ बाई मन के बात ला ना घर वाला मन नी टाले, टालत टालत में टालथे। अउ भगवान राम हा घलोक नी टालिस अपन बाई के बात ला। ए जी, वो सोन के मिरगा दिखत हे, ओला मार ना, अइसे कथे। पगली, ने कथस होते हैं, इहाँ हमर घर तो पूरा घर कुरिया में सोन के पूरा खदान हे, अइसे कथे। नहीं ना जी, तभो ले लेबो मार के, ये दे 14 वर्ष के बनवास पाए हन, है नहीं? तो जिंदगी में लालसा नहीं करना चाहिए। अउ माता सीता घलोक लालसा करिस, ओकर वजह से ओला लंका में जाना पड़िस। सोन के लालसा करिस, तो ओला सोन के महल में भेजत हूँ पगली किहिस। अउ भगवान वो मिरग ल मारे बर चल दिस। ओती कहाँ, वो तो मइनसे रिहिस। अउ ओती सीता माता के हरन हो गे, अउ सीता माता कहाँ चल दिस? सोन के लंका में चल दिस। है नहीं? ले, सोन सोन कहात रहे वो, सोन तो तोला मिल गे ना, अइसे किहिस। तो जिंदगी में लालसा नहीं करना चाहिए। लालसा करबे त कहीं नहीं मिले, बिना लालसा के भगवान ला प्राप्त करे जा सकथे। अउ भगवान ये रामचरित मानस में कभू लालसा नहीं करिस, है नहीं? तो कथा निकले हे केवट प्रसंग। अउ केवट प्रसंग में नंदिया के आना स्वाभाविक बात हे, अउ भगवान के मिलना भी स्वाभाविक बात हे। तो अइसन प्रकार से सुंदर ढंग से ओकर मितानिन ला, बेंदरा के मितानिन ला लालसा लग गे, वो करेजा मांगे बर विवश कर दिस। अउ ओकर मितानिन रिहिस गर्भवती। अब गर्भवती के मन के ओकर मनोकामना ल पूरा करना जरूरी हे कथे। आमा कही त आमा लाने लागही। हव, अभी आजकल आमा नहीं मिले, मोला आमा खाना हे कि तोला आमा दे ल लागही वो। हव, तो अइसन प्रकार से सुंदर ढंग से कहाँ चल दिस? मगरमच्छ तोन बेंदरा के करेजा बर लाने ला चल दिस। हव, मितान कथे, का जी? तोला तोर मितानिन याद करे हे कथे। मोर मितानिन याद करे हे? तब मैं कइसे जाहूँ मितान वहाँ, अइसे कथे। एक काम करना मितान कथे, वो जाम दू चार ठक अउ टोर ले रहा, ओला अउ दूहूँ, अइसे कथे। अउ ठीक हे, अइसे कथे। अउ ते मोर पीठ में बैठ जाबे, अइसे कथे। बेंदरा बैठ जाथे गा, अउ जाम धरे रथे। बेंदरा बैठथे, आधा बीच में जाथे, मगरमच्छ अइसे भूख ले पानी में डूबोथे, अउ अइसे बेंदरा, बेंदरा तौरे नहीं जाने गा, है नहीं? फेर जाथे पानी में, फेर निकालथे। कइसे करथा मितान कथे, फेर बोरथे पानी में अंदर डहर, गर, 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 फेर अइसे करथे बेंदरा, अउ ओकर बाद फेर निकाल। कइसे करथस मितान अइसे? मितान मैं तोला सही सही बतात जी कथे। काय कथे? तोर मितानिन ह ना करेजा मंगाय रिहिस भाई। अइसन बात हे, त करेजा ला मैं जो जाम के पेड़ में राखे हंव जी कथे। हव, बेंदरा कहाथे, बेंदरा के दिमाग तेज रथे। हव, अउ काकर दिमाग तेज रथे? हाथी के। अउ काकर? कोलिहा के। अउ काकर? सबले ज्यादा तो मइनसे के रथे, है नहीं? तो अइसन प्रकार से सुंदर ढंग से सज्जनों, लालसा होगे, अउ लालसा होए के बाद मइनसे ला ना संसार में कोई भी जीव ला होए, लालसा करथे ओला भगवान नहीं मिले, ओला सुख नहीं मिले। लालसा करिस मगरमच्छ घलोक लालसा करिस, लालसा करिस तो करेजा ह तो मोर वो जाम के पेड़ में हे किस, जाम के पेड़ में लेगिस तहाँ पे, चल मितान जल्दी चल, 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 लेगिस वो। बेंदरा टप ले जाम के पेड़ ला धरिस अउ कहे लगिस, जय राम मितान किहिस, हव। आज ले तोर मोर राम राम किहिस, हव। तो सज्जनों, वास्तविक में मितान कैसे होना चाहिए? मितान कृष्ण भगवान सुदामा जैसे होना चाहिए। मितान सुग्रीव भगवान राम जैसे होना चाहिए। तो आजकल कहाँ पाबे? आजकल कोलिहा मितान है नहीं। शुरू शुरू सीताराम मितान, जय राम मितान, जय जोहार मितान, बने बने मितान कथे तहन लास्ट में कोलिहा हो जाथे। ओला कोलिहा मितान कथे, है नहीं? भुला जाथे एक दूसर ला, ओला कोलिहा मितान कथे। तो भूलना नहीं है संसार में, संसार में जन्म लेके आए हन तो भगवान के भजन करना निश्चित है। सज्जनों, सुंदर ढंग से सुवत सिला भई नारी सुहाई, अउ पाहन ते ना काट कठिनाई। तो सुंदर ढंग से आओ, संगीत के बाद चर्चा करबो। सुंदर ढंग से बाबा गोस्वामी तुलसीदास जी हे तोन अयोध्या कांड में बड़ सुंदर ढंग से, बड़ सुंदर सुंदर घटना के बारे में वर्णन करे गे हावे। अयोध्या जिहाँ योद्धा की कमी नहीं है, हव, ओला अयोध्या कथे। जिहाँ योग याचना पूजा पाठ होथे, भगवान के हरि कीर्तन होथे, तेला अयोध्या कथे। आज सुंदर ढंग से आप मन हे तो सुंदर ढंग से पावन नगरी महासमुंद में निवास करत हो, निवास करत हो, भगवान के भजन ला सुनत हो, तो वास्तविक में आप मन के मनोकामना जरूर पूरा होही। बोलिए राजा रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। मन नहीं माने देखे बिन तोला, आँख मोर भटके तरसत झोला। तोर नाव के माला मैं श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। तो अइसन प्रकार से सुंदर ढंग से केवट महाराज जी हे तौन राम नाम के जयकारा लगाए लगे। लक्ष्मण भैया हे तौन डेंगा ला धर डारे रहिस, चेघहूं कहिके। कइसे करथस भैया तें अइसे? है नी? कइसे करथस भैया अइसे कर? तें गंगा पार कराबे त करा जी। हव। कोन कहात? लक्ष्मण कहात हे गा। हव। लक्ष्मण थोड़ा दिमाग से गरम हे, लेकिन भैया के जरिया से नरम हे। हव। तो सज्जनों, अइसन प्रकार से सुंदर ढंग से कहे लगिस कि छुअत सिला भई नारी सुहाई, अउ पाहन ते न काट कठिनाई। भगवान, एक समय में तैं पत्थर के आकृति के नारी रिहिस, ओ पाँव ह तोर पड़े नहीं रिहिस प्रभु। हव, तोर पाँव ला रखने वाला रहे। अइसे ओ पखरा के बने रिहिस आकृति के, हव, नारी बने रिहिस। गौतम ऋषि के नाम सुने होहू, ओला सराप दे रिहिस गौतम ऋषि महाराज ह कि जा ते पत्थर के हो जा। है कि नहीं? अब कथा ला कबे त कथा अथाह हे दाई। हव। जतके एकर गहराई में जाबे, ओतके में आनंद हे, है कि नहीं? आनंद कहाँ मिलथे? आनंद में, है? अब्बड़ जग के नाम आनंद हे, आनंद काबर राखे रथे? तो नाम के अनुसार काम होना चाहिए, है नहीं? नाम हे दीनदयाल, कुकरी बोकरा के करे हलाल। नाम हे शांति, सुत के उठे तहन घर वाला सन करे क्रांति, है नहीं? तो नाम हे सबरी, आदत के अबड़ लबरी। तो नाम के अनुसार काम होना चाहिए। तो अइसन प्रकार से सुंदर ढंग से नाव चलैया निषाद राज महाराज जी नाम के अनुसार काम करे। कहे लगे, भगवान, तोला इसने गंगा पार नहीं करांव, त इसने गंगा पार कराही कहात हो बे? नहीं, मैं एके झक पार नहीं करांव। मोर लोग लइका, घर परिवार, संगी साथी, पूरा बस्ती के आही, तब मैं तोला ना ये गंगा पार कराहूं भगवान। अउ अइसन ढंग से कहे लगिस, छुअत सिला भई नारी सुहाई, पाहन ते न काठ कठिनाई। कहे लगिस, ई डोंगा ह मोर ना लकड़ी के, हव, काय के? लकड़ी के। पखरा के डोंगा रही तो पानी में तौरही, डूब जही वो। अउ तो कहे लगिस, भगवान, पखरा सही ला तेहा छुए, तोर पाँव पड़िस, तो नारी बन के उड़ा गे। अउ ये कठुआ के डोंगा हे भगवान, अउ कठुआ के डोंगा में कहीं ते पैर ला रख दे, तब बह गे तो, ओ पखरा के रहिस तेकर सेती एक झक नारी बनिस। अउ ये कठुआ के, कठुआ नरम रथे थोड़ा से। हाँ। कठुआ कठोर नहीं रहा जाई। कठोर, पखरा ज्यादा कठोर रथे, लेकिन अउ लकड़ी घलो कठोर रथे, लेकिन थोड़ा कम रथे, है नहीं? तो अइसन प्रकार से कहे लगिस, ये जो नाव हे मोर, वो कठुआ के, वो लकड़ी के, है, अउ लकड़ी में कहीं ते पाँव ला रख देबे भगवान, वो तो एक झक बने रहिस पखरा के, हाँ, एक झक नारी बने रहिस, कहीं दू झक बन जही ता। एक तो एक झक बाई हवे, ओला लटपट में मैं पोसत हूँ, आई डोंगा चला चला के घर परिवार के पालन पोषण करत भगवान, अउ कहीं ये दू झक नारी हो जही, तहन तो मोर जीना हराम हो जही, कहे लगे। वास्तविक में देखो भाई, संसार में, है नहीं, संसार में का जरूरी हे? संसार में प्रेम जरूरी हे। अउ दू झक बाई रही ता प्रेम कम नहीं हो जाही, झगड़ा हो जाही। अउ हमर गांव में एक झक डबल शादी करे हे, मजाक नहीं करत हूँ। हव। वाह, ये दारी मैं तीजा जाहूँ, झगड़ा होथे, महूँ जाहूँ, अइसे करथे, लफड़ा हो गे, पूरा लफड़ा अइसे, है नहीं, डबल में पूरा लफड़ा चलथे वो, मजाक नहीं करत हूँ। तो वास्तविक में ना, विशेष रूप से भगवान ह नियम धियम सब ला बना दिस। हव। मानव लीला करे बर अइसे हम दो हमारे दो उही जगह चालू हो गया। हव। है नहीं? लेकिन भगवान ये नहीं सोचिस हम दो हमारे दो। जिंदगी में भगवान राम ह ये बात ला नहीं सोचिस। ए रामचरित मानस ला कबे त आँखी डहन ले आंसू निकलथे, मजाक नहीं करत हूँ। राम नाम के जाप करत करत आँखी डहन ले आंसू निकल जाथे। रामचरित मानस ला मैं पढ़थों त मोर आँखी डहर ले आंसू निकल जाथे। मैं मजाक नहीं करत दीदी। आंसू काबर निकलथे, ओला मैं बताहूँ। ये रामचरित मानस में हम दो हमारे दो के लिए भगवान नहीं दिए हे। अउ अब काय, अभी नियम बन गे, हम दो हमारे दो अउ दई ददा को छोड़ दो, है नहीं? त ये रामचरित मानस में देखो, बहुत ही एक तपस्या के मानस हे। हव, संत काला कथे? जे दूसरा बर तपथे, जे दूसरा के प्रति जीथे, ओला संत कथे। हव, है नहीं? अपन बर कभू नहीं सोचे, हव, अपन बर कभू नहीं तपे, ओला संत कथे। अउ तपई तपई में अंतर भाई। हव, एक ठक अउ तपई काला कथे? ये दुखइया, हव, मोरेच आघू म जाथे, अइसे, है नहीं? वो तपई, वो अलग तपई, वो जलन हे। हव, तो जलन नहीं होना चाहिए, प्रेम होना चाहिए। तो संत कोन हरे? जेन समाज के सेवा करथे, जेन समाज के पालन पोषण करथे, ओला संत कथे, है नहीं? तो अइसन प्रकार से सुंदर ढंग से बाबा गोस्वामी तुलसीदास जी हे तो निषाद महाराज जी अउ भगवान श्री रामचंद्र जी के वार्तालाप के बारे में वर्णन करे हे। तो सज्जनों, भगवान रामचंद्र जी हे तौन सुबह शाम माता पिता के प्रणाम करे। हाँ। प्रातः काल उठी रघुराई, माता पिता गुरु माथ नवाई। है नहीं? आजकल देख ले, ए रामचरित मानस ला काबर करवाथे गांव गली? आजकल लइका मन सुबह उठथे अउ सबले पहले उल्टा पुल्टा सोचथे। अउ सबले पहले उठथे अउ काला देखथे, मोबाइल ला देखथे। अउ मोर मोबाइल ला मोर ददा हटा तो नहीं दे होही। सुते सुते लइका मोबाइल ला कोचकथे अउ सुते सुते मोबाइल ला उच जगह राख देथे। कहीं जिन कहा। सुत के उठथे, मुहूं ल नी धोए अउ सीधा मोबाइल ला देखथे। अउ माता पिता के चरण ला घलोक नी छुए। चरण ला काय कबे गा, ओकर मुहूं ल घलोक नी देखे। तो ये दशा हो गे। तो ये रामचरित मानस ना ओकरे सेती बने हे, मनसे ला मनसे बनाए बर, है नहीं? रामचरित मानस ला वास्तविक में जेन पढ़थे ना, तिही जानथे, अउ जे सुनथे ते जानथे। शंकर भगवान जी हे तौन कुंभज ऋषि के आश्रम में माता सती के साथ गे रिहिस राम कथा सुने बर। अउ ओला का जरूरत गा राम कथा सुने बर? वो स्वयं रामचरित मानस के रचना करे। अउ संसार में सबसे पहले रामचरित मानस के रचना करने वाला हे तो शिव शंकर भोलेनाथ जी। माता सती के साथ राम कथा ला सुने बर गे रिहिस, माता सती के मन नहीं लगे। तो सज्जनों, मन ला कामे लगाना हे, मन ला रामायण में लगाना हे, है नहीं? मन राम में रम गे तहन दुनियादारी ला छोड़ दे, है नहीं? एक घड़ी या दो घड़ी पुनि यादों में याद, और तुलसी चर्चा राम की कटे क्रोध अपराध। सज्जनों, भगवान के नाम ला एक घड़ी याद कर ले, एक घड़ी नहीं कर सकत तो दो घड़ी याद कर ले, अरे दो घड़ी नहीं कर सकत तो आधा घड़ी, आधा घड़ी नहीं कर सकस तो कम से कम 5 मिनट कर ले, अउ 5 मिनट नहीं कर सकस तो मैं कथों गा चुल्लू भर पानी में डूब के मर जा, है नहीं? तो सज्जनों, अइसन प्रकार से सुंदर ढंग से छुअत सिला भई नारी सुहाई, पाहन ते न काट कठिनाई। भगवान श्री रामचंद्र जी ला कहे लगिस, भगवान, वास्तविक में ये पथरा के आकृति हा नारी बन के उड़ा गे, अउ कहीं कठवा के डोंगा ला ते छू देबे तो दू झक नारी बन जही, तो मोर जीना हराम हो जही भगवान। ओकरे सेती मैं सबले पहली तोर चरण ला धोहूं, तोर चरण कमल ला धोहूं, फुतका होही, अउ फुतका मन ला सब ला पीहूं। हाँ। तो सज्जनों, वास्तविक में चरण ला काकर पीना चाहिए? पखार के, माता पिता के, है नहीं? तो रामचरित मानस में भगवान हा रावण ला मारे बर बनवास नहीं गिस गा। हव, रावण ला मारे बर भगवान जाय रथिस का? रावण ला भगवान हा अयोध्या में रह के मार सकत रहिस, इतना ओकर बाण में, हव, शक्ति रहिस। समय से भी ज्यादा स्पीड में चलने वाला राम भगवान के बाण हरे। तो का रावण ला नहीं मार सकत रहिस? वास्तविक में भगवान हे तौन माता पिता के सेती 14 वर्ष के बनवास गिसे। संसार में माता पिता से बड़े धन अउ नहीं हे, विश्व में नहीं हे। हो, विश्व में सबसे बड़े धन हे तो माता पिता हरे। अउ माता पिता के ख्याल रखना जरूरी हे सज्जनों। बोल राजा रामचंद्र की जय।